बोलो कुछ छत नहीं। हम्मे के लिए अपने की एगो काम करे वाली कोनो अपने साथ में पच्चल लख लिया, हमर माथा में सिरदर्दी भए गेल छै। भारी फेरा छे। दबाई समझे ना नहीं तो पहले बोली रा बात विचार करेला। ये कौन काम करते? यह काम यह करते, तोरो वह करता, यह काम हमरो करते। तोरा काम? काम ई करते, पहले पूछो कौन काम करते। कौन काम करते? हम्मे जे पूजा पाठ करे छिए ना। बाबा के ठंडा तेल लगबे माथा में। आहा, कितना नेक विचार है। हन बाबा? हाँ। ठीक है। देखो। और फूल तोड़ करके लाएंगे। हाँ। गर्म पानी से बाबा को नहवाएंगे। अरे बूढ़ा होगी कितना हे करे। हे, अपने कते समझदार छिए। आय? ई बात हम भुला गेलिए फूल के बारे में। आय देखो। अपने रोज पर दिन सुबह शाम पूजा करे छिए। आहा। बिना फूल के पूजा नहीं करे छिए। बिना नहीं करे। फूले के पूजा करे छे बाबा? नहीं, बिना फूल के पूजा नहीं कहिए। करे। देवी देवता खुश होते बाबा? आय? अहाँ एना केना पूजा पाठ करे छी? आई के लिए लान लिए तोरा ना। हाँ बाबा, हम अपने ठीक कर लिए। एना सुनो। हाँ। एकरा से पूछ लो खैथा केतना टा। कतना टका तो बात करी नहीं होने छै। हम्मे ई सब ने पूछ ले। पैसा के बात तो नहीं किया है। तब? माँ देखो, हम एको पैसा नहीं लेंगे, बस यही समझ लो पेटे पर रह जाएंगे। पेटे पर? हाँ। अरे बाप रे बाप रे पंडित। की होले, की होले, की होले? बाप रे बाप रे, लक्षण टका लाज नहीं लागे छौ। हट। ये छौरा की कहै छै पेटे पर रहबै? हाँ? हाँ, पेटे पर रहते, पेटे पर खैते, पेटे भागते मुत्ते सब करू, हे भगवान। छी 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 छी। छी छी छी, नहीं, ऐसी बात नहीं है। भारी फेरा छे। हे। कत्ते लोग सुनले होता। हे बाबा ब्राह्मणी। की कहै छै? लाज नहीं लागे जा पर आई। अरे कल्ला कल्ला बोलो ना। मेरे कहने का मतलब ये है, आप जो समझ रहे हैं मैं पैसा नहीं करूं, मेरे कहने का मतलब है हम पैसा नहीं लिए हैं। अच्छा। पेट भरते पर आ जाएंगे, बस खाने के लिए भोजन मिल जाए। ओ ई बात छै। आपके बंगले में सोने के लिए मिल जाए। हाँ? रहने के लिए मिल जाए, बस यही। हम दूसरे बात समझी ने रहिए। की कहै छै? आग में पेटे खैते, पेटे भागते, पेटे मुत्ते। हट हट। हम यह समझ लेने रहिए। भारी फेरा छे, आबरी समझिन गेलो? हाँ, अब समझ गेलिए। चलिए सेवा। एतने टा खैते। बाबा। आय? समय नहीं है, जल्दी चलिए, रातियों ने खावा पर लिए। देखो पलटू दास के चला के। चलिए बाबा, जल्दी चलिए माता जी। एना सुनो। हाँ। अभी हम जाइ छियै, एरा सबके काम फरमाइ दियो। ठीक है, हम काम फरमाए देबै। ता लोग लहेबै या फूल तोड़ी कानी देते। इन्हें सुनिए बाबा। आय? अपने घर में पूजा पाठ हो छै, खाना लेट से बनते होते। बिल्कुल बनै छै। हमे 6 बजे में 2 बजे खा ले छियै, एक बजे 4 बजे खाइ छियै। आय? हाँ, अलार्म सेट छै, जखनी जखनी भूख लागि छै अलार्म बाजै छै बाबा। अब सब नाच देखै छै, खाना बनै छै। ए। चलिए न जल्दी बाबा। बताओ, यहाँ कहै छै 6 बजे अलार्म सेट छै, 2 बेर खाय ले छै, हमरा सर्दी। ए। बाबा, चिंता नहीं करिए। या तोहर काम न करतो। करते धमक की करबे करे। एकरा तोहर लग जा, हम दासी काम फरमेबे। अपने बाबा इतना सेवा करबै, अपने के नारियल के पानी पी लेबै बाबा। कितना नेक विचार है। हाँ बाबा, चलिए आगू चलिए, के अपना काम है, चलिए। चलिए चलिए, ले जा जा। आहे चलवा आ चलवा हो बाबा। किधर घर है बाबा? चलिए। आई अपना हो भावा हो। हेलो, देखो दासी। हाँ मालकिन। इस महल में तुम आई हो। हाँ, आई। आज दिन इस महल का काम काज पूरा तुम्हें करना होगा। अवश्य करूंगी। आंगन में झाड़ू मारना, बर्तन मांजना, सही समय से भोजन बनाना। क्यों नहीं। यही सब काम तुम्हारा है। अवश्य। और लेकिन तुम्हारा नाम क्या है? मैं नाम जानने के लिए चाहती हूँ। मालकिन, मेरी नाम रानी तारावती थी। रानी तारावती? हाँ। अरे बाप रे बाप, चलिए आसमान की तारा चमकने वाली बनने के लिए। आज दिन से तारावती नाम नहीं। तो? आज दिन की बात तुम इस महल में मेरी सेवा सत्कार करोगी। इस महल में तुम्हारा नाम मैं सेबिया रख रही हूँ। सेबिया? हाँ। अच्छा, ठीक है मालकिन। ठीक है, अब चलो महल में काम पे लग जाना था। और ये जो साड़ी भंगी फूटी पहनी हुई है, ये साड़ी खोल कर रख देना और अच्छी साड़ी पहन लेना महल में। क्यों नहीं। चलो। चलवा चलवा हे दासी रागा तो हे महल हे। देरी नाय लागैबो ये मालकन आजुए के दीना ये। चलवा चलवा हे दासी रागा तो हे महल हे। धारिये में लेलियै ये मालकन आजुए के दीना ये। यादुदीन चलवा हे दासी। ठीक जा बचैबा हे मालकन। यादुदीन चलवा हे दासी। झूमी जा बजैबै हे मालकन। रंग तो हे सिया राम हरि। हरे राम बोल भगवान ये नारायण। ठीक है जाबा चलबा हे दासी रंग तो हे महल हे। झूमी जाबा गैलौं हे मालकन अपन हे महला ये। आजुदीना चलबा हे दासी रंग तो हे महल हे। झूमिए में गेलौं हे मालकन हलक भीतर ये। ठीक है जाबा जुमला हे दासी। तोहरो बचनिया हे मालकन। ठीक है जाबा जुमला हे दासी। तोहरो बचनिया हे मालकन। रंग तो हे महल सिया राम हरि। बोल भगवान हो नारायण हो। हाँ कत्ते बेरा भए गेलै बतबो हुआ सुतले छै। बेटा रोहितास, अरे ओ बेटा रोहितास, हाँ अभी सुतले छी, हमर नहाय के आबि गेलियै। जय महादेव। हाँ, बाबा। सपना झकीरा। अभी सोए हुए हैं। भारी फेरा छै। देखो बेटा रोहित। हाँ बाबा। बहुत धूप हो चुका है और हमारा पूजा पाठ करने का समय भी हो चुका है। पूजा पाठ के समय हो रहा है। हट! खाय ले छै पर गाय खाली सुतलो रहे छै या। बाबा कितना डांटते हैं हमको। नहीं डटिया। प्रणाम बाबा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। प्रणामे करे छन माफ कर दै छियो। बाबा हाँ। धीरे धीरे आदत लग जाएगा। आहा। इसलिए देखो बालक, बेटा रोहितास, जाओ तुम, हम जा रहे हैं स्नान करने के लिए। स्नान अभी नहीं किए हैं? नहीं। हम तो कर लिए। हाँ? सपना आगि जागलो छे, अग्नि हाफी करे ले बिछौना पर। हाय यहाँ के जब नहा लेलिए, झूठ तो नहीं बोले छे? गंगा जल छीटी ले लिए भए गेलै। नहीं, इधर सुनो, जब इधर फूल तोड़ने के लिए तुम जाएगा तो आगे में गंगा नदी बह रहा है। हाँ लेकिन उसी बाबा, में तुम स्नान करते जाना। आज पहली बार जा रहा हूँ। हाँ। मुझे यहाँ से रास्ता बताइए कि कौन सा रास्ता हम यहाँ से फूल तोड़ने के लिए। हे मेन रोड मुनि तपोवन है जाय छै जंगल। क्या? हाँ। यही रास्ता मुनि तो पवन गया है। भागिन जाय चोइस से। ठीक है बाबा। देखो बालक, यही रास्ता मुनि तपोवन जाता है। यहाँ से जाओ तुम, वहां से फूल तोड़ करके तुम्हें हमारे पास लाना होगा। ठीक है बाबा। ठीक है? जैसी आज्ञा आपकी। जाइए आप स्नान करके मेरा राह देखिएगा और मैं आपके लिए सुंदर सुंदर और पुष्प तोड़ कर लाऊंगा। ठीक है। मैं मुनि तपोवन के लिए यात्रा करता हूँ। थोड़ा सा भी लेट नहीं होना चाहिए। जाइए बाबा। खुश रहो, जाओ। आहो सिया राम। सिया हो राम।